हर हर महादेव घर घर महादेव, मैया भवानी की जय, शिव गुरु की जय, कार्तिक गणेश की जय। एक बार प्रेम से बोलो शंकर भगवान की जय। एक बार प्रेम से बोल दा गुरु के शिष्या, भक्त और भगवान की जय। हर हर महादेव घर घर महादेव। एक बार धरती पर बैठल धरती माता के चरणों में कोटि कोटि प्रणाम करतनी। एक बार जीव जंतुओं के चरणों में कोटि कोटि प्रणाम करतनी। एक बार गुरु भैया गुरु बहिना के चरणों में प्रणाम करतनी। एक बार माता पिता के चरणों में प्रणाम करतनी। हमार विनती स्वीकार करम जा। देखिए गुरु भैया गुरु बहिना, हम बहुत सुंदर एगो जीवतिया माई के कथा छोड़तनी, आप लोग खूब प्रेम से सुनम जा। हो सके तो हमारे चैनल के सब्सक्राइब करम जा कि ऐसे भी अच्छा अच्छा हम कथा और भजन आप लोग के बीच में छोड़ी। देखी गुरु भैया गुरु बहिना, एगो पंडित जी रहलन, पंडिताइन रहली। भगवान उनके सब चीज़ देले रहलन, धन वैभव सब चीज़, लेकिन एगो उनकर औलाद ना रहलन। कुछ दिन बीतल बेचारा के, तो पंडित जी भी ख़त्म हो गईलन, ए दुनिया से विदा हो गईलन। तो पंडिताइन सोचली कि भगवान हमके एगो औलाद ना देहलन, एगो पंडित जी हमार सहारा रहनी। दोनों जना सोचत रहनी जे कि जाए तो भगवान औलाद ना देहलन तो हमनी के आपस में दुख सुख काट लेम जा। ओहो के भगवान छीन लेहलन, हमरा पति के भी छीन लेहलन। अब हमार जीवन कैसे कटी। बेचारी पूजा पाठ बहुत करस, भगवान में बहुत विश्वास रखस, दिल के बहुत साफ आदमी रहली। पंडियो जी बेचारी यही तरह सोचत आवत रहली रास्ता पकड़ के, आ रोत आवत रहली कि हमार दिन कैसे कटी ए गुरुजी, ए जीवतिया माई, हमार दिन कैसे कटी। तो देखिए गुरु भैया गुरु बहिना, ये जीवतिया माई, शिव गुरु, पार्वती माता, माता रानी, लड्डू गोपाल जी, राधा जी, जितना देवी देवता बा सब आपस में जुड़ा रहेला। बेचारी जीवतिया माई बूढ़ के भेष ध के आ गईली शिव गुरु के पास। गौरा जी से कहली कि माता जी कुछ उपाय कर देती, बेचारी बहुत अभागा बिया, एकर दुनिया में केहू ना बा। वो कहली बिना गौरा जी के आदेश के शंकर जी बहुत कम सुनेनी। गौरा जी गईली हाथ जोड़ के कहली कि प्राणनाथ कुछ रौरा उपाय करती है जा। ये बेचारी के एगो तो औलाद ना रहल, दूसरे पति भी चल गलन दुनिया से, अब ये बेचारी के जीवन कैसे कटी। शंकर भगवान मुस्कुराइल बनी आ कहले बनी कि बतावा हम का करी। कहले बड़ी गौरा जी कि एगो इनकरा के औलाद दे देती। तो कहले बड़न कि ये गौरा ये तू का कह देहलू, अगर हम औलाद दे दे पंडिताइन के तो दुनिया उनके राह चलल काल कर दी, कही कि विधवा औरत के औलाद कैसे हो गईलन, ये तू का कह देहलू। कहली गौरा जी कि हम कुछ नहीं जानत प्राणनाथ, कुछ उपाय करी। देखी औरत हमनी के कितना भगवान में विश्वास रखेली, आज रौरा कुछ ना करम तो ये बेचारी के भगवान से विश्वास उठ जी, कैसे एकर जीवन पार लागी, कुछ तो रौरा उपाय करी। ऐसा ऐसा उपाय तो रौरा चुटकी में बा। शिव गुरु कहनी कि ठीक बा, जब तू ना मनबू तो हम कुछ उपाय करतनी। ए गुरु भैया गुरु बहिना, का काम कहनी गुरु जी कि वो पंडिताइन के अंगूठा में एगो फोड़ा भइल। गुरु जी के सब महिमा फोड़ा भइल। फोड़ा एक दिन से लेकर अब पूरा 9 महीना में बहुत बड़ा फोड़ा हो गई। और वो फोड़ा जब 9वां महीना पूजल है गुरु भैया गुरु बहिना, तो में से एगो मेढक, फोड़ा फूट गई, में से मेढक एगो निकलन। जब मेढक निकलन तो पंडिताइन सोचली कि भगवान हमके एगो औलाद ना देहलन, चला जाए तो हमरा पूरा अंग में, हमरा पेट से पैदा ना भइलन त का ह, हमरा पूरा अंग तो हमरे न ह, हमरा अंगूठा से भी पैदा हो गईलन तो हमारा औलाद जैसन बाड़न।
ए गुरु भैया गुरु बहिना वो मेढक के खूब प्यार से नहवावल धोवल खियावल पियावल पोसे पाले लगली, अपना औलाद से भी ज़्यादा माने लगली ओके। जैसे एगो लड़का के आदमी माता पिता प्यार करेला वैसे वो मानस मेढक के। कुछ दिन ऐसे ही पोसत पोसत बड़ हो गईलन मेढक। तो जिउतिया माई के व्रत आयल, जिउतिया माई के व्रत आयल तो सब लोग एक दिन पहले खरना सब लोग ए गुरु भैया गुरु बहिना अपन व्यवस्था करेला कि पुआ पूड़ी खा के व्रत रहे के बा, केहू कुछ खाला केहू कुछ खाला। तो बेचारी अपन तैयारी करत रहली। जब सवेर भइल तो कहली कि ए मेढक हम जा तनी बाजार से तेल ले आवे आ तू घरे रही है। तो कहलन कि ए माता जी तू कहाँ जेबू तेल ले आवे, डब्बा द हम जाइब तेल ले आवे। कहली कि तू कहाँ जेब हमार बच्चा, तू मेढक जइबा, आदमी के भीड़ लागल है कहीं तहरा के कचार दी तो तू मर जेब। देखिए गुरु भैया गुरु बहिना मेढक ना मनलन, कहलन अपना माता जी से कि माता जी एगो पर्ची पर लिख द का ले आवे के बा, हमरा कान में खस द, हम जा तनी ले आवे। बेचारी एगो पर्ची पर लिख देहली और ओकरा बाद उनकरा कान में खस देहली। मेढक कूदत कूदत चल गलन बनिया के दुकान में। जब बनिया के दुकान में गईलन तो बनिया देखलन तो कहलन कि देखा ना है जो इतना इंसान के भीड़ लागल बा, ऐजो एगो मेढक आइल बनन। कहलन कि हो ना हो ये भगवान के कोनो चमत्कार है। सबके हटा के कहलन इशारा कैलन तो मेढक मुड़ी हिलौलन। तो फिर से वो बनिया उनकरा के बोलौलन पास में, कहलन कि मेढक तह के का चाही। तो अपन कान हिला के आ पर्ची गिरा देहलन। जब पर्ची गिरा देहलन तो बनिया उठा के पढ़लन कि ओमे सरसों के तेल लिखल बा। कहलन कि कितना तह के सरसों के तेल चाही। कहलन कि हमरा कान में सरसों के तेल जितना आ जाए उतना भर द, हमार माता जी जिउतिया व्रत रही हन मंगले बाड़ी। कहले बड़न कि इनकरा कान में कितना तेल आई, 100 ग्राम 50 ग्राम तेल आई, रुका भर देतानी। ए गुरु भैया गुरु बहिना उनकरा कान में तेल भरे लगलन। कान में तेल भरत भरत उनकरा एक टीना के तेल ख़त्म हो गई, तब जाके उनकर कान भरल। जब ख़त्म हो गई एक टीना के तेल तो हाथ जोड़ लेलन, कहलन कि हो ना हो भगवान के कोनो चमत्कार है। फिर वो मेढक कूदत कूदत चल गलन अपना घरे। जब अपना घरे गईलन तो अपना माता जी से कहलन कि माता जी बर्तन ले आवा, हमरा कान में से तेल निकालब। उनकर माता जी डब्बा लेके अइली आ कान में से अपना तेल गिरावे लगलन। उनकर महतारियों बैठ के सोचा तरी कि हमार मेढक कान में कितना तेल ले आइल हुई हन। जब कान में से तेल गिरावे लगलन तो उनकर माता जी के पूरा डब्बा भर गई। ओकरा बाद वो खुश हो गई पंडिताइन, कहली कि सबका ले बढ़िया हमार मेढकवे नु बाड़न, सबकर इंसान बच्चा बा इतना ना पूरा करी जितना कि हमार मेढक औलाद हमार हर सपना पूरा करी हन। बेचारी बहुत खुश भैली। ओकरा बाद कहली शाम भइल तक ये बेटा चीनी आटा ले आवे के बा पुआ उआ पकावे खातिर। कहलन के माता जी ओहो के पर्ची पर लिख द, हम जाइब ले आइब। फिर बेचारी पर्ची पर लिख के उनकरा कान में खस देहली। फिर कूदत कूदत उ मेढक चल गलन बनिया के दुकान पर। जब बनिया के दुकान पर गईलन तो बनिया के दुकान पर पहुँचते बनिया देख के उनकरा के सबके हटा के कहलस कि मेढक तहरा के का चाही। कहलन कि हमरा कान में पर्ची बा, हिलावलन गिर गई पर्ची पढ़लन। फिर उनकरा के चीनी तेल उनकरा के दे देहलन, चीनी और आटा। बेचारा कूदत कूदत फिर घरे ले अलन। उनकर माता जी धरे लगली। ओकरा बाद से कुल बना उना के खियावली अपना बच्चा के, अपने खैली व्रत रहली। ए गुरु भैया गुरु बहिना दूसरा दिने जब गंगा जी आदमी नहाए जाला तो उनकर माता जी कहली के मेढक हम जाए गंगा जी नहाए, आज हम व्रत बनी जिउतिया माई के आ तू घरे रही है। कहलन के माता जी हमहू चलब। उनकर भाषा बस उनकर माता जी जानस। मुड़ी हिलौलन कि हमहू चलब। कहली के बेटा तू कहाँ जइब, ओ जब मार भीड़ लागल होई गंगा जी में आ केहू तहरा के कचार दी तो तू मर जइब, हम तहरे खातिर व्रत बनी, तू कहाँ जइब। उनकरा के एगो कमरा में बंद क के चली गईली। जब चल गईली तो दूसरा घाट पर जाके नहात रहली। का काम कैलन कि कूदत कूदत दूसरा घाट पर पहुँच गईलन गंगा जी के। और इजा
उ त भगवान के चमत्कार रहल। उ मेढक काहे के रहलन, उ भगवान के छुपावे के रहल पंडिताइन के इज्जत, आ कि कैसे इनकरा के गुजारा होई। उ त एगो बहुत सुंदर राजकुमार रहलन ओ छाला के अंदर, मेढक के छाल के अंदर। सब लोग भीड़ लगौले बा। अब मेढक के छाल में से निकल के राजकुमार खूब बढ़िया से गंगा जी में नहैले बनन। एने उनकर महतारी नहा के अपना मेढक के लंबा उम्र जीवतिया माई से मांगतारी। नहा के अभी उ निकलते बड़ी तले मेढक नहा के अपन छाला फिर पहन के कूदत आके अपना घरे वही जगह पर छुप गइल बड़न जहाँ उनकर महतारी बंद क के गइल बड़ी। फिर आइल बड़ी घरे त खोलले बड़ी त उनकर मेढक वही में बाड़न। उ बेचारी कथा वथा सुन के जीवतिया माई के पूजा उजा क के आराम से उन्हें से रमत झमत आवतरी। उनका से पहले मेढक पहुँच गइल बड़न घरे। आ सारा लोग जितना गंगा जी के घाट पे बा सब लोग देखले बा कि अरे बहुत सुंदर लइका बाड़न। आई एगो मेढक के छाला में रहतरन। ओकरा बाद गुरु भैया गुरु बहिना कुछ दिन बीतल, उनकर रिश्ता आवे लागल। जब रिश्ता आवे लागल उनकर महतारी की हैं त कहली कि रौरा सब हमरा के काहे के शर्मिंदा करतनी जा, रिश्ता ले आके हमरा मेढक के हमरा मेढक से शादी करी। हमरा मेढक की हैं कामना लड़की के गुजारा होई, कैसे हमर मेढक हम ना रहम त कैसे हमर मेढक संभरी हन, का करी हन, कैसे हम बियाह कर दी, केहू के लड़की के हम जीवन काहे के खराब करब। जाए दीजा हमर मेढके से हमर जीवन कट जाए, जले हम जियब तले उनके करब। ओकरा बाद इनकर भगवान सहारा हो जइहन। सब लोग देखले रहल लेकिन पंडिताइन अपना लइका के ना देखले रहली। गुरु भैया गुरु बहिना सब लोग कहल आ कि ना बियाह कर, अपना मेढक के शादी कर। लड़की राजी बाड़ी से मेढक से शादी करे खातिर। ना मानल केहू, शादी क देली पंडिताइन। खूब बढ़िया से बारात ले गई धूमधाम से, खूब बाजा साजा के साथ बियाह शादी हो गई गुरु भैया गुरु बहिना। आ जब दुल्हन अइली घरे त एक दू दिन बीतल त उनकर सास कहली जाके अपना पतोह से, उनका सास के जीव ना मानल, जाके कहली कि ए बहू हमर मेढक कैसन बाड़न, तो हमरा मेढक के संगे खुश बाड़ू कि ना, तहके मानेलन कि ना मानेलन। ए बेटा हमसे बतावा, हम तहर सास हई, तू काहे हमरा मेढक से शादी कैलू, आ तू खुश बाड़ू कि ना। कहली कि अम्मा राउर मेढक ना हवन, वो बहुत सुंदर राजकुमार हवन, और रौरा आज तक नहीं देखले। अब उनकर महतारी छटपटाए लगली। कहली कि ए बहू आज तक हम अपना औलाद के ना देखनी, 9 महीना अपना अंगूठा में पलनी, 20 साल उनकरा के हम अपना एगो बच्चा जैसे पलनी, और आज तक हम अपना राजकुमार के ना देखनी। एक बार हमरा राजकुमार के हमके देखा दे तू। कहली कि ए अम्मा ठीक बा, जब राउर बेटा घर में आई हन त अपन छाला दरवाजा पर रख के आ वो अंदर आई हन, रौरा छुप के देखब। बेचारी दिन भर परेशान रहली कि कब शाम होई आ कि हमार मेढक अंदर जाई हन, आ कि हम अपना राजकुमार के तनी एक हला अपना आँख से देखब कि हमार राजकुमार कैसन बाड़न। बेचारी दिन भर छटपटैली। ए भैया शाम होते ही जब वो मेढक दरवाजा पर रख के मृगा छाल आ अंदर गइलन, मेढक के छाल अंदर रख के जब दरवाजा पर रख के जब अंदर गइलन त उनकर महतारी देख के आ खूब खुश भैली। काया में उनकर आजोरिया उग गइल। कहली कि ए गुरुजी, ए जीवतिया माई, ई का रौरा कैनी, हमरा ऐसा ना भागन के इतना सुंदर राजकुमार दे देहनी, हमके विश्वास नहीं खे होत। बेचारी के पैर से जमीन खिसक गइल बा आ खूब खुशी के आंसू निकलता उनकर आँख से हर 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 हर। कहतरी के जीवतिया माई, ए गुरुजी राउर महिमा बहुत महान बा, ये दुनिया में केहू भगवान के भाई ना हो सकेला। बेचारी खुशी में उनकर आंसू छलक गइल बा। फिर से बेचारी कुछ नहीं कहले। वही दिन सोचले बाड़ी कि अब तो राजकुमार हमार फिर सवेरे निकलिहन तब मेढक के छाल पहिर लिहन, फिर कैसे भर नज़र देखब उनके। फिर ए गुरु भैया गुरु बहिना दूसरा दिन का काम कैली कि उनकरा बर्दाश्त ना भइल। जे गइलन अंदर मेढक दरवाजा पर छाला रख के, तले का काम कैली कि मैं बटोर के छाला ले जाके जरा देहली।
जब जरा देहली उनकर महतारी तो सवेरे उठ के मेढक लगलन ढूंढे कि हमर कहाँ गईल, हमर खोला कहाँ गईल, हम कैसे बाहर निकली, का कहब अपना माताजी से। उनके तो अपना माताजी से छुपे के रहल आ सारा दुनिया धीरे धीरे जान गई रहल कि मेढक ना हमन ई राजकुमार हवन। लेकिन उनकर महतारी ना कबो देखले रहली, ना कबो केहू कहले रहल। जब छटपटाए लगलन तया के दरवाजा पर कहली के बेटा केकरा से तू छुपतरा, का जोहतरा, अब तू बाहर निकल जा, हम तहर मेढक के छाला ले जाके जला देले बानी, अब हमसे बर्दाश्त नहीं होत बेटा, अब तू बाहर निकल आ पूरा दुनिया के दिखावा कि तू राजकुमार हुआ। गुरुजी हमरा के प्रसाद देहनी, जीवतिया माई हमरा के आंचल में इतना सुंदर राजकुमार देहनी, तू काहे छुपतरा। तब बेचारा बाहर निकलल बड़न। ए गुरु भैया गुरु बहिना, जीवतिया माई के शिव गुरु के सास बहू और बेटा पैर छू के कोटि कोटि प्रणाम कैले बनन लो, अपन खुशी खुशी जीवन बितावे लगल बनन लो। ये है जीवतिया माई के बखान, हमरा गुरु जी के बखान, हमरा माता गौरा के बखान। तो हमार कथा भजन कैसन लगा ना आप लोग के, आप लोग कमेंट में बताइम जा। एक बार प्रेम से बोली हर हर महादेव।